भोजपुरी इंडस्ट्री के पहिला हीरोइन एक तरह से कहल जा सकेला जे राजनीति में वो बहुत बड़ पार्टी के साथ अपन राजनीति के शुरुआत कर दिल बाड़ी और मानल जा रहल बा कि वो एकरी जरिए जौन बा कुछ बड़ा इतिहास रच सकेली, भोजपुरी खातिर भी कुछ बड़ा काम कर सकेली। काहे कि एगो हीरोइन होके जब वो पार्टी से ज्वाइन करी हैं और कुछ बड़ पद पे जैसे विधायक बन जा या सांसद बन जा तो निश्चित रूप से ई मानल जा सकेला कि भोजपुरी इंडस्ट्री खातिर एगो हीरो लोग भले ना कर सकले लेकिन हीरोइन कुल से बहुत विश्वास बा। और ई बड़ी संभावना सेठ जौन आम आदमी पार्टी के ज्वाइन करे बड़ी और चूंकि भाई अरविंद केजरीवाल की पार्टी आम आदमी पार्टी जौन लक्ष्य के तरफ बढ़ता तो उसे ये मान के चल रहे हैं लोग कि अगर संभावना सेठ अगर वहाँ जा रही हैं तो निश्चित रूप से मतलब पार्टी के लिए तो अच्छा करेंगी, खासकर भोजपुरी इंडस्ट्री को उठाने के लिए वो एक बेहतर काम करेंगी और मेरी शुभकामनाएं उनको।